दाखय पावै सर्गाक वंशाबी त्रिलोकीन सोदनी रसनार जालो माये तुझो बाळ नव्यान घडोवंक पापी संसार सुर करूंक बागीकाळ शिकय आमकां माये शिकय सर्वायतांचेर बरोवंक जाय शेगुणांचो मारो दाखय पावय सर्गाक वंशाबी आमी आमचो बोवाडतो सारन सांगात असत म्हणटा म्हणटल्या उपरांत हर एका कणाच्या पयले एक एक थेसांव आमच्या भुरग्यां खातीर युवजनां खातीर आमी काळजांतान मागतल्या सर्व आमी दिंबी घालया आनी बोवाडतो सार म्हणया सत म्हणटा देवाक सर पदवेदार बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्या पुताक आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्या वरवीं गर्भ संभवलो अंकवार मरयेंतावन जल्मालो पावस पिलाताकाल ताणें कश्ट सोंसले ताका खुर्सार जोडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यान तो जिवंत जालो सर्गार चडलो सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला थंय जिवे आनी मेल्ल्यांची मनसुबे करूंक तो येतलो सत म्हणटा पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचें भक्षणें कुडीचें जिवंतपण सासणाचें जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवंक तुजी कुशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेर पडोवंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मोरये कृपेन बरयले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कडी आमेन. नमान मोरये कृपेन बरयले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कडी आमेन. नमान मोरये कृपेन बरयले समी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉलचे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कडी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदि रसाक आनी सदां सर्वता आमेन. संतोषाचो मिस्तेर पयलो मिस्तेर मोरयेक बडवो कोबार दिता. दयाळा बापा सर्व आवय बापायनी तांच्या भुरग्यांक देव बिरांतीन वाडूंक आनी तांकां बरें मार्गदर्शन दिवंक प्रेरीत कर. सर भुरग्यांनी तांच्या आवय बापायक आनी वडिलांक विधेय जावन रावूंक आनी तांचे शिकाप श्रद्धेन शिकोवंक कृपा दी म्हूण तुज्या मोगाळा पुता जेजूचे नांवी मागता हांव. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेर पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचें जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन तूं बरयल्ले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचें जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन तूं बरयल्ले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव
आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशे आदी तशेंच आता आनी सदां सर्वदा एक म्हणजे जेजू आमची पदकां आमकां बक्षी एमपडाच्या उज्यांतली आमकां निवार समेस्त आत्म्यांक चड कर तुजी काकुळतीची अधिगत असल्यान सरकारून पावय. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. मोगाला बापा आपले परीक्षा बरोवंक वेच्या भुरग्यांनी फावो ती तयारी करूंक आनी परीक्षेन बरे अंक मेळोवंक जाय असली कृपा दी. इस्कालाक वेच्या भुरग्यांनी आनवारांतले पिडे शिडेंतले आनी कट्या संगतातावन राख म्हूण तुज्या मोगाला पुता जिजूचे नांवी मागता. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन तू बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरुले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव
आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जशी आदी तसाच आणि सदां सर्वदा आमेन. मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एम कोंडाच्या उजांतले आमकां निभार समेस्तत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिगस असल्यां सरगार वन पाय. तिसरो मिस्तेर बेतलेमान जेजू बाळूक जल्माता. मोगाळा बापा वाडून येवच्या भुरग्यांनी तांचे ते आसो कीळपणाचो मनोभाव पयस करून बऱ्या शेगुणांनी वाडाशे कर. सर्व युवा जाणांक तुजो मोग वखचे भाग फावो कर आनी बरो फुडार दी म्हूण तुज्या मोगाळा पुता जेजूचे नांवी मागता. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसवतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकयल्या मुक्षिता तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळमेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. मान मरिये कृपेन तूं बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान मरिये कृपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आदी तसा आता आनी सदां सर्वदा आमेन. शिकय आमकां माये शिकय सर्वायटांचेर बरोंक जाय शेगुणांचो मारो दाखय पावय सर्गाक वर्षाभी. चवथो मिस्तेर मोरी बाळूक जेजू तेंपलान भेटयता. मोगाळा बापा सर्व आमच्या युवजनांनी तांची समजूनी जोडचे प्रायर खंयचें बरें खंयचें वायट म्हणलें समजून घेवंक कृपा दी. तशेंच युवजनांक फावो तो बेस विंचून काडूंक कृपा दी. प्रायेक पावोल्ल्यांक फावो तो या फावोती जिने सांगाती या सांगातीन दया कर म्हूण तुज्या मोगाळा पुता जेजूचे नांवी मागता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो ग्रास आज आमकां दी
आनी आमी आमची सुकलेल्या मुक्षितां तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळें पडूं दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमान मरिये कृपेन भरिल्ले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्याक जशें आदी तसून जाता आनी सदां सर्वदा ए मोज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोणाच्या उज्यांतले आमकां निवार समे सत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिकस आसल्यान सरगार पाय पंचवो मिस्तेर सुकलो भुरगो जेजू तेंपलान मेळटा मोगाळा बापा बेकारपणान कश्ट केल्या सर तुज्या भुरग्यांक फावो ती कामां सोवेगीं दया कर दी तशेंच वायट सवयांक बली जाल्ल्या युवा जाणांचेर तुजे मोगाळा पुता जेजूचे भोव पवित्र आनी अमोलीक रगत शिंपडोवन सर बांदपासांत सुटका दी आनी परिवर्तन कर म्हूण तुज्या मोगाळा पुता जेजूचे नांवी मागता आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितां तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळें पडूं दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन भरिल्ले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमान मरिये कृपेन भरिल्ले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमान मरिये कृपेन भरिल्ले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमान मरिये कृपेन भरिल्ले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कुरपेन बरुले सोमी तुझे संगता स्त्रियां भितरून सुदे आणि सदैवी फॉर तुझ्या कुसजे जेसु. भगवती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक. जसा आधी तसंच आता आणि सदां सर्वदा. मोजा जेसु आमची पातकां आमकां बक्षी ह्यम कोणाच्या उजंतले आमकां निभार समे सत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिगस असल्यांक सरगारवन पाय. नमान रणिये काकुळतीचे माये अमृता आणि बरोच्या तुका आमी उलो मारता आमी परदेशीची बाळकां या दुखाच्या कोंडात आसा अस्कार सोडनामीत करदान करता तर तूं आमचे शेकाये ते तुझे काकुळतीचे दोळे आमचेर परती आणि या परदेशा उपरांत तुझे कुशीचे सदैवी फळ जेजूक आमकां दाखय. ए दयाळी मोगाळी दुलोभी ओंकारी मरिये. भाग्यवंती देवाची माय आम्हा पासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक मी फौजांच्या खातीर उबे रावया आणि मरियेक मान कर गीत गावया. 513 मुन्नूरा 13 मरिये क्रिस्ता माये ओ 33. मरिये क्रिस्ता माये तू आमची माय सर्गी उलो मारता माये आमी तुझी भुरगी. तू आमची माय तू आमकां जाय तुझे सरशी येता विघ्नां अनवारां सुखा दुखां माय तुजो आदार मागता. विघ्नां अनवारां सुखा दुखां माय तुजो आदार मागता. मरिये क्रिस्ता माये तू आमची माय सर्गी उलो मारता माये आमी तुझी भुरगी. पाप आदारले तुका सांडले वेग मारली दुस्माना पूण एकल्याच पुताक तुमच्या पाताक दिलो या मनशा कुळाक. पूण एकल्याच पुताक तुमच्या पाताक दिलो या मनशा कुळाक. मरिये क्रिस्ता माये तू आमची माय सर्गी उलो मारता माये आमी तुझी भुरगी. बशील.